कोई हल कोनी है नी आंगो। चा लेगा हो के? हाँ, हाँ, चा ले गया हूँ। बां कईयां के तो सिर दुखे है, कईयां को पेट दुखे है, कईयां की टांग दुखे है। अब चा पीर परने होया कोनी, अभी तो बर्तन मांजे। अरे अबे कहण लाग गया, दादी चा लियाओ, चा लियाओ, म्हारो सिर दुखण लाग गयो। कोई हल कोनी है नी। एक तो घर ही और दूर है, क्यां पर जाऊं मैं? घरे गेड़ा काट काट के, काट काट के मेरे तो गोडा को ग्रीस और खत्म हो गयो। अब कोई साधन ही रुका लियूं जिको ठीक है। ले वो एक मोटरसाइकिल आवे, बिने हाथ दूं दिखाणे, वो रोकसी तो। कोई हल कोनी है नी, घर ही वावा दूर है। ए, भाई जी, रोके, रोके। आ ले। रोके ही कोनी मर जाणा। बस इयां कर ली मुंह ने, बस रेस दे राखी थी, इयां कोनी चढ़ा ली, लुगाई जाण लाग रही है। बाजी यार, रोको, रोको नी, मेरे पेशाब कर गया हूँ मैं। रोकां, रोकां, बड़ झाड़ियां में रोकां आगे। अरे कोई कोन चढ़ावे, चालती चालती की सांस और चढ़ गयो। ले वो मोटरसाइकिल आवे नी। भाई जी रोक्या, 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 रोक्या। भाई जी रोको तो सरी। चंगी दुनियादारी है, कोई रोकण ही कोन लाग रियो नी। मरिया रे, कोई हाल कोनी है नी। एक बांगे तो कईयां के की दुख है रे, मर जा। दिन में 70 चा पिए, नरमो चुगे कोनी 10 किलो ही बे। ओहो। किसका है ये तुमको इंतजार, मैं हूं ना। के यार, सारों को ब्याह हो गयो के? ये लुगाई देख के रोकण को और जी कोन करे। और साहब जी दे राख्यो डंडो, भी चलान करके ही आणो है। क्या करां? म्हारी किस्मत में ही मतलब भाटा लिखेड़ा है, मैं ही कुंवारा फिरां। अच्छी जॉब लाग रहा, खाकी वर्दी पहर राखी है, फेर ही ब्याह कोनी होवे। यार, के करां? ओ कुण आवे? अरे, अण भी तो सारो इंतजाम कर राख्यो है, बूट बाट पहर राख्या है, हेलमेट लगा राख्यो है। जा भाई जा, तू कोई काम के कोनी नी। और टप्पे जिको जोड़ा हूं टप्पे। लाडी ब्याह होड़ो अच्छो भलो। घरे मरो नी, क्यों मेरे बरगे कुंवारा के कालजा में आग लगाओ? अरे पैदल चाल चाल के गल में सांस और आ गयो मेरे तो। कोई हाल कोनी है। ले सामू तो घणा ही मोटरसाइकिल आ जिसी। लारूं कोई कोनी आवे। ले आ गयो नी। भाई जी रोक्या, रोक्या। ए भाई जी रोक्या। मर जाणा डेढ़ तिकिन की ओर से। कमीण ना होवे तो। मोटिया सा चढ़ जिसी, रोके कोनी, बड़े नी मोटरसाइकिल। के चढ़ाता है थारे के होवे? ओए, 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 कोई हाल कोनी, मैं तो थक और गई। ओह, अरे, भीमिया ने तो कहे सी मोटरसाइकिल ले ले, इयां पार कोन पड़े नी। मैं तो खेत जा जाके बन चा ढो ढो के, मेरे तो टांगां और रे बळगी। अरे, कोई हाल कोनी है नी। ले किसो की चालूं घर नेड़े करूं, चा लिया के दियूं बाने मर जाणा ने। रोको, रोको, रोको। हाँ, अब क्यां में रोकोगा थे? रोकण वाली आ रही है नी। कोई नी, कोई नी भाई, आज थारा दिन है, म्हारा आण दे। अरे रोको, रोको। हेलमेट है मोटर में? हेलमेट थारे कने पुराणो ही है दादा, नया परा लियो अब। ले, एक नयो जोड़ो और आ गयो। चलो कोई बात नहीं, जाओ, जाओ थे जाओ, कोई बात नहीं। अब रोकण वाली आ रही है दादा, मारे ही कोनी, छाती मारो थे, कोई बात कोनी, जाओ, अब भी रुको थे। ये रोक तो लियो, आदत पड़ गई लागे रोकण वाली। यार अब के करूं, साहब जी ने के मैं जवाब देस्यूं? भैया रोक लिया यार, मेरे मायने निकलना तैयार हो रहे हो यार। ले, ले यार, काना तू कर ले यार पेशाब, ले। ये रे भैया, पकड़ी है। ले यार, मैं ही करी आऊं यार पेशाब। ले, वो आगे मोटरसाइकिल खड़्यो तो है दिखाण, बीने पूछूं कोई जासी तो। इयां तो मने खेत आळा मोटरसाइकिल लाग्यो, फेर कोई ठा नी। हैं? ए तो मर जाणा मने बे ही लाग्या, जिका मने मोटरसाइकिल कोन चढ़ायो, डेणती डेणती केर भाज्या। ठहर जा लाला। ले, मोटरसाइकिल में चाबी और है। अब थाने जे पैदल ना भजायो नी, तो मेरो ही नाम फेर ढोकळी दादी कोनी है। ठहर जाओ। ले, ले। ओ, डेणती मोटरसाइकिल लेगरी काल ने, भाज, भाज जल्दी। ओ, ए, डेणती मोटरसाइकिल दे दे मारो, ए, डेणती रुक तो, ए, डेणती। ए, डेणती मोटरसाइकिल दे दे, मर जा तू डेणती, ए, डेणती। रोक, ओ, दादी। ओ, मर जाणा को डोल है। क्यों? बोला दिन हो गए ना, डेणती, डेणती कहता ना। आओ लारा, भाजे ही आओ। क्यों? ओ, दादी, मोटरसाइकिल रोक लो। क्या? आया नी मजा, भाजो, भाजो। ओ, दादी, मोटरसाइकिल रोक लो। ए, ए डैणती, मोटरसाइकिल दे दे, मर जा तू डैणती, ए डैणती। हाँ, सुणा लागो बाजता। ले, अब कोनी आवे मरज्याणा, बोळा दिन हो गया बाने। अरे तेरी की ना, पुलिस वाला खड़्या। अरे मोटरसाइकिल ही मैं बांगो ले आई हाँ। मरज्याणा मने कठी मां ना कर दे जेळ के। मोटरसाइकिल छोड़ के और भाज्यां, लारे बे ही कोनी आवे नी। अटकरी चाल। निकल मां आज ये। अरे तेरी। डैणती मोटरसाइकिल तो अठे छोड़ गई यार, नी? डैणती किने टप गई? हैं? चलो, डैणती ने छोड़, आपणे मोटरसाइकिल तो मिल गयो आपणो, ठीक है, चलो, हैं? ले, बैठो, चलां। डैणती तो भजा भजा के मार दिया यार। और यार। अरे भाई, रोको, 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 रोको। और के बात होगी काना? बीने देखो पुलिस वाला। हैं? सोची पुलिस वाला। अरे कीं कोनी, हेलमेट आपणे लगाईड़ो है, कागज आपणा कन सारा पूरे है। इयां कियां पकड़ ले पुलिस वालो? हाँ तो फिर चाल फिर। हाँ, जल्दी करो, बात करा। अरे रोक, रोक। इन्ना भाई, इन्ना। रोक। अरे इन्ना लिया। ये लगा, साइड लगा। साइड लगा, साइड लगा। हाँ भाई, कागज कुछ पूरा है क्या तेरा? के बात होगी? अरे बात क्या होगी, मैं पूछण लाग रहा हूँ, कागज पूरा है क्या तेरा? कागज सारा ही है अपना कन। अच्छा, दिखा कागज दिखा। कागज दिखा दे, हाँ। हाँ, दिखा, दिखा, जल्दी दिखा। अरे काढ़, काढ़, जल्दी काढ़, जल्दी कर। हाँ भाई, तेरो हेलमेट किन्ने रे? कोनी। तो हेलमेट एक कन ही होसी, सारा कन थोड़ी होसी हेलमेट है। अच्छा, रूल तन ठा है कि मन ठा है रूल? रूल मने ठा ही है। तू कागज दिखा पहला। ले, ठीक है, कागज तो तेरा पूरा है और हेलमेट तेरा लागोड़ो ही है। और अड़के सारो कीं सही है। अरे रुक जा, गाड़ी भी तो देखणी होवे। ठीक है गाड़ी, ठीक है, चल ले, जल्दी ले। जल्दी क्यों, यहाँ के? बैठ जा रे, ले ले, चाल, चाल। और नी, आराम हूँ जाई, आगे नी सड़क बणन लाग रही है, थोड़ी टूटड़ी है, ध्यान हूँ जाई चंगा। अरे साहब, मोटरसाइकिल जमा तैयार है, नया टेर घालेड़ा, शॉकर जमा तैयार करवाएड़ा है, मोटरसाइकिल जावे सुकाटा करतो, पेट को पानी कोना ले। अरे भाई, तू भले 100 पर जा चाहे 200 पर जा, मैं तो थारी सेफ्टी खातर कहूँ, तू तो हेलमेट लगा रख्यो है, अणा लारला देख ले, कीं कोन लगा रख्यो, इंगो खरबूजो सो मिनट में खिंड जाएगो। अरे साहब, ऊपर वालो मारे सागे है, ठीक है नी, कीं कोन बिगड़ा मारो यहाँ। अच्छा, यहाँ के? हाँ। तो लाला नीचे आ जाओ थे, नीचे। ले चाल, के बिगाड़े मारो, यहाँ सारा रूल जाणा हमें, ठीक है नी? हाँ, आ जाओ, आ जाओ, नीचे आ जाओ। के बिगाड़ो है? बिगाड़ो तो मैं, रुक जा, बताऊं एक बार। हाँ, बताओ, बताओ, के बताओ। लो, 1500 को चालान भरो। साहब जी, ओ क्यांगो चालान है? वो बताऊं क्यांगो? क्यांगो? कितना जणा हो थे? मैं दो जणा और कितना? दो जणा हो? हाँ। और जे थे तीन जणा हो तो? कियां होया तीन जणा? तीन जणा है कोन, दो जणा दिखे कोन के थाने? एक तू। हाँ। एक ओ। हाँ। कितना होया? दो ही होगा। अरे तू के के ऊपरलो मारा सागे, कितना होया? तो फिर तीन हो गया। तीन हो गया नी? तो हाँ। तीन सवारियां का 1500 रुपये चालान है, चालान भरो। हैं?